छुट्टियों में जो शब खून मारने की कोशिश की गई उसका बरवक्त जवाब जो है वो आज प्रेस कॉन्फ्रेंस की सूरत में इन्होंने यहाँ पे अरेंज किया, और मीडिया के दोस्तों के भी शुक्रगुजार हैं कि वो इस कौमी इशू के ऊपर, आइनी इशू के ऊपर आज यहाँ पे मौजूद हैं। सबसे इम्पोर्टेंट बात इसके अंदर ये है कि आर्टिकल 182 की ज़रूरत कब पेश आती है, हामिद खान साहब ने उसमें थोड़ी सी रोशनी डाली। उसको ऐड करते हुए मैं बताऊंगा कि वो कोरम कब पूरा करना होता है कि अगर कोई 17 जजेस जो हैं एक जजमेंट दे चुके हों, कुछ जजेस बाज़ औक़ात रिक्यूज़ कर चुके हों किसी पर्सनल इशू के ऊपर, कोई ऐसा इशू बन जाए जिसमें कि ज़रूरी हो कि जज सुप्रीम कोर्ट का एडहाक जज 1 दिन के लिए, 2 दिन के लिए, 4 दिन के लिए या साल के लिए लगाना है, या किसी मखसूस एक केस के फ़ैसले के लिए अगर कोई शख्स एडहाक जज लगाना हो तो 182 उसकी रिक्वायरमेंट है। और उसकी फर्दर रिक्वायरमेंट ये भी है कि हाई कोर्ट में से एडहाक जज के तौर पे आप ले लें जो सर्विंग जज हैं, तो फिर उनको वापस भेज दें ताकि वो गैप फिल हो जाए। अब ये रिटायर्ड जजेस को जब अपॉइंट करने की कोशिश करते हैं तो हमारे मुल्क में तो पहले ही रिटायरमेंट के बाद बाउंटी दी जाना जो है वो एक तसव्वुर किया जाता है कि किसने मेरा साथ दिया और किसने मेरा साथ नहीं दिया। पिक एंड चूज़ मेलाफाइडली ऐसे लोगों को मुख्तलिफ ओहदों पे बिठाया जाता है। अब आप पूरे पाकिस्तान में देख लें तो जितने बड़े ओहदे हैं उनमें कोई रिटायर्ड जज बैठा होगा, कोई रिटायर्ड जर्नल बैठा होगा, कोई रिटायर्ड ब्यूरोक्रेट बैठा होगा। और भाई आपने इस कौम की जो नौजवान नस्ल है उसकी तबाही निकालने का एक ठेका किया हुआ है इस गवर्नमेंट ने कि हर जगह पे रिटायर्ड लोगों को बिठाते हैं। इसकी वायलेशन है। इससे पहले एक सुप्रीम कोर्ट में जज वो हो सकता है आर्टिकल 179 के तहत जो 65 साल की उम्र तक जज रह सकता है। अब 179 को इस एडहाक जज लगा के रिडंडेंट किया जा रहा है कि उसके अंदर 65 साल की उम्र है। एडहाक जज को अगर हम आर्टिकल 179 और 182 को जब मिला के पढ़ेंगे तो वहाँ पे जब ऑप्शन दी गई है कि हाई कोर्ट में से जज लिया जा सकता है, किसी सीनियर वकील को जो कि 15 साल की प्रैक्टिस रखता हो, सुप्रीम कोर्ट का वकील हो, उसको सुप्रीम कोर्ट का जज लगाया जा सकता है, तो उनमें से एडहाक जज क्यों नहीं लिया जाता? ये रिटायर्ड जजेस ने कोई क्लब बनाया हुआ है। और ख़ास तौर पे आज का चीफ जस्टिस काजी फ़ाइज़ ईसा ने तो देखें इस हवाले से पूरे इदारे की तबाही का ठेका उठा लिया। वो कहते हैं कि मेरी बात की नफ़ी अगर किसी ने करनी है, 13 जजेस के अंदर जब हेयरिंग चल रही थी तो आपने लाइव स्ट्रीमिंग में देखा कि किस तरह वो कोर्ट कंडक्ट की गई, और जब जजेस कोई सवाल करते थे तो जिस तरह कोई हेडमास्टर किसी बच्चे को मना करता है, इस तरह सिटिंग जजेस को मना किया जाता था कि आप सवाल ना पूछिए, आप केस प्रोसीड होने दें। ये उनकी पर्सनल वेंडेटा है कि उनके ख़िलाफ़ 8-5 से एक फ़ैसला आ गया। अब वो इस हुकूमत की आशीर्वाद हासिल करने के लिए, क्योंकि 2/3 मेजॉरिटी चाहिए थी, उन्हें अपनी मुद्दत में मुलाजमत में तोसी चाहिए थी, उन्होंने आइन में तरमीम करवाना थी, अब उसमें तो वो नाकाम हो गए। अब उसका एक नया तरीक़ाकार इख्तियार किया जा रहा है कि उस जजमेंट को सेटिस्फाइड करवाने के लिए ये रिटायर्ड जजेस रख के उनसे अपनी मर्ज़ी का को फ़ैसला लेना चाहिए। उनकी अपनी जजमेंट मौजूद है कि रिव्यू में सिर्फ वही जजेस बैठेंगे। हामिद खान साहब बैठे हैं। जब हमने कहा कि रिव्यू पिटीशन हमारी लगा दी जाए, ये बल्ले वाले केस में जब उन्होंने हमारा बल्ला छीना था, तो कहते हैं वो एक जज बीमार हैं जिन्होंने ये जजमेंट लिखी थी, इसलिए हम वो रिव्यू लगा ही नहीं सकते। और आज वो तरीक़ाकार इख्तियार करने की कोशिश कर रहे हैं कि रिव्यू किसी और के पास लगा के कोई अपने मन। जब 8 जजेस ने ओपन कोर्ट में ये अनाउंस किया था विद रेफरेंस टू ऑल द प्रोसीडिंग, इस केस से अगर कोई इनिशिएट होंगी तो ये 8 जजेस सुनेंगे, तो उनके पास ही ये केस जाना है।
اس طرح کے بھونڈی حرکتوں سے ہمارا ایک مقدس ادارہ ہے سپریم کورٹ، جو پورے پاکستان میں لوگوں کو انصاف فراہم کرنے کے لیے بنایا گیا، یہ لیٹیگنٹس کا ادارہ ہے جہاں سے لوگ اپنے مقدمات کا فیصلہ چاہتے ہیں، وہاں پہ یہ ذاتی لڑائی جو ہے وہ ان ججز کے ذریعے لڑنا چاہتی ہیں۔ جیسے حامد خان صاحب نے کہا کہ ہمارا پرزور مطالبہ ہے ان ججز سے، اور ہم مشیر عالم صاحب کو خراج تحسین پیش کرتے ہیں، اور مقبول باقر صاحب کے بارے میں بھی ہم نے سنا کہ وہ بھی ریفیوز کر رہے ہیں، ہم ان کو سلام پیش کرتے ہیں کہ آئینی ادارے میں کسی کی پسند ناپسند کو اور ملک کے معروضی حالات کے مطابق انہوں نے اپنا ریفیوز کیا ہے۔ اس سے ہمیں رے آف ہوپ ملتی ہے، لوگ آزاد منش موجود ہیں، ان کیسز کا فیصلہ نہیں کیا جا رہا ابھی۔ جیسے ذوالفقار صاحب نے کہا کہ 24 ججز لاہور ہائی کورٹ میں جن کا تعین باقی ہے، لیکن یہاں پہ ججز کی اپوائنٹمنٹ کے لیے جیسی کی میٹنگ نہیں بلائی جا رہی، ایڈ ہاک 4 جج لگانے کے لیے بلائی جا رہی ہے۔ اسی طرح سے سندھ ہائی کورٹ میں ججز کی تعداد پوری نہیں ہے، پشاور ہائی کورٹ میں ججز کی تعداد پوری نہیں ہے، تمام ہائی کورٹ میں ججز کی تعداد پوری ہے۔ کیا یہاں دودھ کی نہریں بہنا شروع ہو گئی ہیں؟ یہاں انصاف مکمل ہو چکا ہے؟ یہاں پہ پینڈنسی ختم ہو گئی ہے؟ یہاں پہ اپوائنٹمنٹس نہیں ہیں، بلکہ جہاں کورم پورا ہو چکا ہے 17 ججز کا، وہاں ایڈ ہاک ججز لگا کے وہ اپنی پسند کے فیصلے چاہتے ہیں کہ اپنی نمبر گیم پورا کرنا چاہتے ہیں۔ پورے ملک میں پاکستان بار کونسل کے 7 ممبر نے جوڈیشل کمیشن کو بھی لیٹر لکھا ہے، اور ہم آج پریس کانفرنس بھی کر رہے ہیں کہ پاکستان بار کونسل کے یہ 7 ممبر، جس کے اندر بلوچستان سے نمائندگی حاصل ہے منیر کاکڑ صاحب کی، سندھ سے شہاب سرکی صاحب اور عابد زبیری صاحب ہیں، کے پی سے طاہر فراز عباسی صاحب موجود ہیں، پنجاب سے میں اور اپنا شفقت محمود چوہان صاحب، ہم اور عابد ساکی صاحب نے، ہم نے یہ ریکوزیشن بھی دی ہے کہ فوری طور پہ پاکستان بار کونسل کا اجلاس طلب کیا جائے۔ میری پاکستان بار کونسل کے ممبر اختر حسین صاحب سے یہ گزارش ہے کہ جیسے انہوں نے پہلے ایڈ ہاک ججز کی اپوائنٹمنٹ پہ بطور ممبر جوڈیشل کمیشن اختلاف کیا تھا، تب بھی اختلاف کیا تھا، آج بھی ہم ان سے مطالبہ کرتے ہیں پاکستان بار کونسل کے فورم سے وہ اس بات کو ریجیکٹ کریں جوڈیشل کمیشن کے اندر، اور جوڈیشل کمیشن سے بھی یہی مطالبہ ہے کہ اس جو پروگرام ہے، جو قاضی فائز عیسیٰ صاحب کا پروگرام ہے، اس کو فیل کریں اور ختم کریں، کیونکہ اس سے اس ملک میں انارکی پھیلے گی۔ تھینک یو ویری مچ۔